आगू धार, त काकरो मुंह पाछू धार। वो एक्सीडेंट में मुरकेटाय सही बा। कई किसम के भूत प्रेत। चलो रे, शिव जी के बरात जाबो। तब अपन लइक बाजा धरिन ददा मन, मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़ानांग टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। मइनसे मुड़ी के तबला काठा बनाए हे, टड़ानांग टिड़िनिंग, माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस ठर्र ठेस। अउ टूट जाही त कथे, अउ कोड़ डारबो, सब गांव तो मसान गड्ढा। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौड़ी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे, चें को रे को रेत। अउ टूट जाही त कथे, सब गांव तो मसान गड्ढा हे, ऊंचे कोड़बो, बरात जाबो तिहां। हाड़ा ल कोन का करही? कइसे? चलो बराती, शिव जी के बरात निकले लगे मन। भोलेनाथ के बरात जाए बर मसान गड्ढा ल चले आथे ददा। तब भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला म जावत हावे ना, मिर्गा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया, गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया, गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे भूत परेत मन, एला देख डारिन देवता मन कथिया, यहू मन बरात जाही जी, कथा बलाए थे रे भैया। नारद ल कहे लगे विष्णु जी, ए नारद, ए मन ल नी लेगन, उहाँ बेइज्जती हो जाही। भले नेवता रे शिव जी, जा बोल देबे कि। नारद आगे, हर हर महादेव, है नी? शिव जी कथे, आव, आव नारद। कइसे? भले मन ल नेवता रहे महाराज, लेकिन विष्णु जी के आदेश हे, मन ल नेवता बरात नी लेगन कहाथे। अइसे किहिस, भूत परेत मन घुसिया गे, हमन ल नी लेगे बरात, ते कान नेवते हे यार, हमन मसान गड्ढा म सुते रहतेन किहिस गा। शिव जी कथे, रे मैं बोलत हों, मैं बोलत हों का? नहीं। हाँ, त चुपे रहो, का करना हे? भूत परेत मन कथे, शंकर जी थोरे बोले हे भैया, कहाथे। ए बोले, का होगे नारद? कथे, कइसे? ए मन ल नेवता म नी लेगना हे, कहाथे विष्णु जी। त तुमन नेवताहार हो, तइसने यहू मन नेवताहार हे जी। अब मोर बर तो सबे बरोबर हे। अब मोर भाई तुमन अतिथि हो, तइसने यहू मन हरे। अब एमन ल सबो ल लेगहूं कहाथे। नहीं महाराज, नी लेगन। ए मन जाही त उहाँ बेइज्जती हो जाही, बड़े घर के बेटी हे। अब बराती ल देखनी पड़ जाही, ए मन कोन स्वागत करही हमर? अइसे किहिस त तो शिव जी कथे, अरे, त ए मन जाही त बेइज्जती हो जाही। हाँ, तब बड़े घर के बेटी कथे, हव, त एक काम करो, इकरो इज्जत बांच जाए, उकरो बांच जाए, बिहाव ल कैंसिल कर देव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं एमन ल नी लेगहूं कहूं तिकर बेइज्जती होही, अब एमन ल लेग जाबो कथे त वो घरतिया के बेइज्जती होही, तेकर ले एक काम करो, दोनों की इज्जत बांच जाए, ये बिहाव ल कैंसिल करो। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, ये बिहाव नी होही त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, लइका नी आही त ओ नी मरही, ओ नी मरही त हमन ल दुचरही। कइसे? अब कइसनो करके लेगो रे भैया किहिस गा, है नी? हाँ, ले लेगबो, त देवता मन अघवा के जाबो कहाथे। अघवा के हमन जाबो, अइसे किहिस नी। फेर आगे नारद हा, कथे, हर हर महादेव। भूत मन कथे, फेर आथे एंटीना वाला हे यार, इच्छा बिगाड़थे, फेर का कहिथे। लेगबो कहाथे महाराज, यहू मन ला, लेकिन देवता मन अघवा के जाबो कहाथे। अइसे किहिस तब तो कहे लगे, त मतभेदे तो करत हो, एके संग जाबो कहात हो। शिव जी कथे, एक काम करो, देवता मन अघवा के जाव, उहाँ बालू साय खात रहो। अउ ते ह कथे, मैं एकरे मन सन आहूं। तब बरतिया दूल्हा जेकर सन रही, तेला त बराती कबे, ते अघवा के जा, तोला कुकुर नी पूछे। लगिन पूजा बरात जाथे नी, तेला अब्बड़ गारी देथे मई लोगन मन। इसने सैंडल लानबे, इसने लुगरा लानहूं, तोर बबा पुरखा नी देखे हो कहत रहा। जे लगिन पूजा बरात गिस नी, ते कुटलहा रथे, ते जाथे गारी खाए के लइक, जवाना मन नी जाए, भड़क जाथे उहाँ। तेकर ले तुमन जाव गा, सियनहा मन सहे के लइक होके। उहाँ ल भेजथे, हव, बराती जाबे नी, लगिन पूजा अब्बड़ टेमाली मैं बतात हों। ते कतको कीमत के लेग दे, दू बात ल सुनही। हाँ, टिकली कइसे नी लाने आई? तुंहर गाँव मन नी जाने का गा का? ता हम सुने हन ता कहाथन। कई जगह जाय रहिबे नहीं, उसने बिहाव में तो मोला सुनात हे, ओमन का करे, मुड़ी ल गड़ियाय रथे, अउ जोरी तेल नानी दई कथे, त ते आहे त देख दुखा के नहीं आते, दे पैसा। हर चीज बर पैसा, पैसा नहीं धर रही नहीं ते गारी खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन निकले लग गे बराती, त शिव जी ल कथे, "कामे जाबे बरात?" कथे, "हमन नादिया बइला म।" या, ये तो पोहा जाही भैया रेंगत ले। नारद कथे, "काय महाराज, जा शिव जी ल कबे, मोर गड़ूर में बैठी अउ बरात आही।" देवता मन दिमाग लगा रहे, गड़ूर में बैठी मतलब सर के उड़ही, है नी, ये भूत परेत मन छूट जाही, शंकर जी हमर संग संघर जाही, अइसे कहिके दिमाग लगाय। नारद आगे, हर हर महादेव, भूत मन कथे, "फेर आथे भैया, का कही ते?" "काबर आहे जी?" अइसे कथे, "तब बरात कामे जाबे?" "नादिया बइला में।" "वही में पोहा जाही महाराज।" नंदी घुसिया गे। "हव, कामे जाहूं तब मैं बरात?" कथे, "विष्णु जी अपन वाहन ला देथे महाराज, गड़ूर में बैठ के जाबे ते बरात।" अइसे किहिस नहीं, नंदी रोए लग गे। "आन दिन हमर ऊपर चघथे, बरात जाही त दूसरा के ऊपर चघत।" शिव जी कथे, "रे नंदी, चुप, मैं कहाथों का?" "हाँ, ते थोरे कहाथस।" सट ले पोंछ डारिस आंसू ला। "शंकर जी थोरे बोलत भैया, वो बोलत हे कहात।" "मैं बोले हंव का?" "हाँ, हाँ, हाँ, त चुपे रह।" सट ले पोंछ डारिस आंसू ला। है नी? "का कहे नारद?" कथे, "गड़ूर में बैठ के जाबे कहाथन महाराज।" तब तो शिव जी कथे, "तुंहर देवता मन कर दिमाग हे नहीं जी, कइसे? काय? एमे बैठबे अउ सर के उड़ही कहात।" नारद ह, "त गड़ूर अउ सांप के पट्ठे कइसे? वो तो कट्टर दुश्मन। अब ये बागंबर में बड़े जान सांप लपटा हे, अउ गड़ूर आके बैठी हे, सांप भाग जाही, तेला धरे रहू देवता मन तुमन। एमे बटन नहीं हे, नाड़ा नहीं हे दादा। ये सांप ह लपटा हे, कइसे? सांपे सांप के मउर, सांपे सांप के मोर सिंगार हे। अब ये गड़ूर बैठी त सांप रही, अउ सब भाग जाही, तब मैं कइसे?" तमाशा गोठियाथस। "हाँ भैया, निजा में।" "हाँ, त गड़ूर में बैठव, तुमन जाव, हम नांदिया बइला में बैठेंगे।" नंदी कथे, "हाँ, अभी कइसे?" कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब बराती निकले लग गे, देवता मन अगुवा के जात हे, बाजा निकाले लग गे। ये तो भूत परेत मन ला जोश हो गे। "हाँ, हमर जवई ल cancel करत रहे हो रे, अच्छा बजाव रे, ओकर बाजा झन चले," कहात। देवता मन निकालिन मृदंग बाजा ददा, है नी? वो तो संगीत शास्त्री वाला हे, धी तीन ना ना, धी तीन ना कहाथे ओमन। भूत परेत मन कथे, "निकालो त रे बाजा, उंकर ना धी तीन ना ल बिगाड़ो कि।" उंकर सुर सुरावट, इंकर तो बिन सुर के ददा, हाड़ा गोड़ा वाला बाजा, हाँ, एमन शुरू करिन। तब, है नी? भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। टाड़ा नांग टेढ़े नेंग, ठर्रा सा, ठर्रा सा, चें, चों, रें, चों, रेती नहीं मन। वो तो बाजा धरे गा। भोला के बराती हो, टाड़ा नांग टेढ़े नेंग, ठर्रा सा, ठर्रा सा, चें, कों, रें, कों। वो धर रेतिन ददा। अब ये मन का बजाथे? धी तीन ना, ना धी, तोर कहाँ के ना धी तीन ना? वो तो ठेसई चलथे वो। उंकरे कर जाके भोला के बराती हो, टाड़ा नांग टेढ़े नेंग, ठर्रा सा, ठर्रा सा, चें, कों, रें, कों। वो तो जइसे पाए तइसे रेत दें जा। ये मन ह, धी तीन ना, कहाँ के ना धी तीन ना तोर? देवता मन मढ़ा दिन नी सकन ददा, इंकर सन। हाँ, अभी कइसे? बरात हमन ला नी लेगन कहत रहे हो, बाजा म सकत नहीं हो, बेइज्जती करवाते हो। हमर बाजा चलही उहाँ किहिस गा, का करे देवता मन चले लग गे अगुवा के बराती। हाँ, भूत परेत मन कथे, "ऊंचो जहू त अच्छा बजहू रे।" है नी, वो दुल्ही पक्ष के बाजा ढप हो जाए कहाथे। ये मन ला जोश हो गे। हाँ, उसने बाजा कहाँ के पहिनू हा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे देवता मन अगुवा के चल दिन ददा बराती। हाँ, इंद्र आघू में हे, सब देवता ल देखिन, गाँव के मन कथे, "जोरदार हे दूल्हा ह बहिनी।" दूल्हा ल देखे नहीं रहा। कइसे? शिव जी कोई देखे नहीं हे, न बरतिया मन वो पार्वती ल नहीं देखे। पहिली उसने होय शादी, वो दूल्हा ल दुल्ही नहीं देखे, नहीं, नहीं। हाँ। वो दुल्ही ल दूल्हा नहीं देखे रहे गा। हव, वो डोकरी दाई ल पूछ, वो सीनियर हे, बताही अपन जमाना के बात। पहिली के दूल्हा डउका ल देखे नहीं रहा, दुल्ही हा, वो मेछर्रा धुन बड़वा हे तेला। कइसे? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन मेछा अइसे झिपारी छाप, अइसे, अइसे। पहिली डोकरा मन उसने मेछा राखे, अउ थलकुलिया म चाहा पिए त पहिली भोग ला मेछा लगा। आधा बांच जाय तेला घरवाली ल दे दो, पी कथे, "टार, तोर ला बटाय ल पीबो, तमाशा करत हस।" कइसे? एक ठन कोकले छाप ऊपर डहर चघथे ओ मेछा अइसे। है नी, एक ठन टाइगर मेछा घड़ी कांटा सही खड़े हो जाथे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली देखे नइ रहय, शिव जी घलोक नइ देखे। इंद्र आघू म खड़े रहय, तेला देखिन गा, अई बहुत सुंदर बराती आहे बहिनी, इच होही दूल्हा कहा। जाके इंद्र ल पाँव परिन। काय? कहीं घटना होगे का? त तुमन अगल बगल देखथो त कथे। ये तीन नइ देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे रहा, ओकर समय म ही हो। अभी परघनी बाँचे हे, थोरे आ जाही अघवा के। तमाशा करत हो, अब रहा ना अभी। पहिली कोन आहे, कोन पहुँचे हे उहाँ, एती ल देखना वो। अभी भूत परेत मन थोरे आहे, ओमन लुकान हे अभी। अभी देवता मन आहे ददा, देवता ल देखिन इंद्र ल ही, पाँव परे लग गे। हाँ, प्रणाम महाराज, तिही दूल्हा अस गा? अइसे किहिस। इंद्र कथे, मैं दूल्हा उल्हा नइ हों, त काय, मैं दूल्हा के नौकर हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। कइसे? आगे म बढ़िस त विष्णु जी रहय, ओला जाके पाँव परिस, प्रणाम बाबा। आघू म हे ते दूल्हा के नौकर हों कथे, ते कोन अस? मैं दूल्हा के दोस्त हों कहि दिस। गाँव के मन कथे, भगवान, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। कइसे? आघू म बढ़िस, त आघू म, अउ पाछू म रहय ब्रह्मा, ओला पाँव परिन, प्रणाम बाबा। आघू म हे ते दूल्हा के नौकर हों कथे, हे नी? बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों कथे, अउ ते कोन अस कि ब्रह्मा फंस गे हे भगवान, दोस्त हों कहूँ, दाढ़ी पाक गे हे मोर। ते कोन अस बाबा कि ब्रह्मा कहे लग गे, आघू में ते दूल्हा के नौकर हों किहिस का? हव। इंद्र ह नौकर हों कहि दिस भगवान के, शिव जी के। बीच में हे विष्णु जी कथे, मैं, हे नी, दूल्हा के दोस्त हों किहिस, मैं का कहां, का अस बाबा ते ह दूल्हा के? कथे, मैं दूल्हा के ददा हों कहि दिस। ब्रह्मा, भाई पितामह ओकर नाम हे ना, वो तो सृजन करता हे, मैं दूल्हा के ददा हों जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, तब दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बाबा, देखबे ओला। अब भूत परेत मन पेलिन ददा, हाँ, जे देखे ते पल्ला भागे, भड़ंग ले कपाट ल दे। हाँ, गाँव घर के मन कहा, दिन मान कपाट देबे कथे, जे जियत रही तो परघही वो बरात ल। हमर गाँव के नी बाँचन, लइका मन तो गोड़ा तरी म खुसरे रहे। ना, ना रे, निकल कथे, नी निकलन, हमर गाँव के मन नी बाँचन, तइसे लागथे। वो तो कोनो देखे सकिन। हाँ, कहाँ देखिन? घरो घर कपाट लग गे। देवता मन कथे, एकरे सेती एमन ला बरात नी लानन कहत रहेन जी। ओतका जुवार ले सब पाँव परत रहिन हे, एमन आइन ते हमन ला कुकुर नी पूछत हे कहत। नारद हिमांचल ल कथे, हिमांचल, देवों में देव महादेव दूल्हा बन के आए हे, हे नी? सब देवता अतिथि स्वागत तो करो। हिमांचल कथे, इसने बराती लाने महाराज, कोनो झझक के मर जाए के लइक। नारद कथे, कोनो ल लाने, अतिथि हो, चलो स्वागत करो। का करे, डरे बले दरी जठई अउ सरबत पियइया मन निकलिन गा। दरी जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का जरूरत, एक झन तो ओइरछा म झूलत रहय। आना कथे, नहीं दंदियात हे, बने लागत हे, सावन के महीना। सरबत वाला मन दिन, देवता मन ल बने देखे देखे ल भाई पीन ओमन, हे नी? अब भूत मन डहर गिस त मुंह नइ हे, ते आघू म बइठे हे। मुंहच नइ हे ओकर। लीजिए सरबत कथे, त वो इशारा करे, एला दे, मोर से नी जमे कहे। मुंहच नइ हे त काला पी। त वो सजरा जल मुंह अब्बड़ कन, वो मुंह वाला दू गिलास धरिस। हाँ, वो सरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास? तो तोर आँखी फूट गे, एकर मुंह नइ, नी देखत हस? एकर बांटल कोन पी? हम पियेंगे जी किहिस। त दू गिलास पी दिस, अउ आगे बढ़िस त एक झन रहय ठुठवा, हाथे नइ हे, हाथे नइ हे त कइसे धरे? त हाथ वाला दू गिलास धरे। तुमन कइसे दू? तेला नी देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूँ, एक गिलास मैं पीहूँ। हाँ, उसने कथे, हव। फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहर रहय। चेथी आघू डहर, मुंह पाछू डहर। अउ आघू डहर गिस, लीजिए सरबत। अरे, मुंह तो ओती हे किहिस, ओती चल दिस, लीजिए सरबत कथे, वो मुंह वाला कथे, ए पार जाना। त मुंह तेती, हाथ ह तो ओती ही दो कह, त कइसे पीबे, अइसे धरेंगे, धार ले जाएंगे किहिस गा। एक हाँसी एक मरन, उहाँ जेवनासा म बइठ गे, त मुंह नइ हे ते आघू म बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह नइ हे ते आघू म बइठे हे, पतरी वाला आइस गा, हे नी, मुंह पानी नी पीते भात ल खाही, कहींच नी दिस ओला। ओ पार गिस ते सजरा जल मुंह, एक ठन पतरी दिस, ओ मुंह वाला कथे, सब ला दे, सबो पतरी ल कथे, हव, अब ये मन इहाँ ल बाँचही त लेगबे ओती। हव, पतरी जठई 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, पोरसइया मन कथे, भात खाही धुन सुतही दई कहाथे। 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे। भात ल कुढ़ोइन, दाल ल लानिन, साग के लानत ले दार सन रफा दफा। साग आय नइ हे, दार सन रफा दफा। साग वाला आइस ते कथे, भात लान कहाथे। भात लानिन, साग दिस, दार के लानत ले साग सन खाय, हे नी? हाँ, साग के लानत ले दार सन खाय, ए पार के मन सब भोकवाय। हाँ, एक एक झन ल खवाय के नियम होही भइया। अइसे एक झन भूत परेत खवा दिस खवई में। ता वो तो कतको अकन खाय गा। जरा जलमहू, अंगरी ल कोचक देतिस, का ले खात रहा, अइसे लेगे के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब देवता मन भोजन पइन, जेवनासा शिव जी ल बइठारिन। शिव जी कथे, "कहाँ से आगे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नहीं खाऊं बरी वरी ल," किहिस वो। बरी बनाए के घलोक तरीका हे। हाँ, अच्छा घाम करत तब बरी ल बना, अब बादर होगे त तरी तरी अमटा जाथे वो। हव, हमन कई जगह जथन ते बरी रांधथे, महाराज आहे, रखिया बरी रांध देव। कई जगह बरी ल अइसे धरबे त बने रथे, कई जगह ल अइसे धरबे त वह दुआर में छटक जाथे। गोटा रपत रसई ल थोरे खाबे जी। हमन भिलई में आए रहेन गा, कथा में भिलई में, अउ भिलई में कथा होइस तब वो जिकर घर रहन तेकर बहू कहाँ ला आहे? नैनीताल ला। वो फेसबुक वाला हे नहीं, अइसे मोबाइल में आजकल तो सब मनपसंद बर बिहाव सब हो जाथे मोबाइलेच में। वो नौकरी करत रहिस, वो नैनीताल ले आहे वो छोकरी, शादी होके, अउ उंकरे घर हमन ल बलाए रहिन कथा में। अब गेन, त पूछेन, "कहाँ ला आहे माताराम बहू ह?" कथे, "वह नैनीताल ले लाने हन बाबा, बेटा उधार नौकरी में रही, त उधार ले बर बिहाव होके आए हे, कोर्ट मैरिज होके नैनीताल ले।" कथे, "हव, त ओकर गोठ ओर ल समझथो?" कथे, "अब अभी अभी समझत हन बाबा, लेकिन वहू पूरा नी जाने, हमन नी जानन। हमन कहीं बर घुसियाथन त हमन दोनों झन गारी देथन त वो हाँसथे," किहिस। वो नी समझे त काला नी हाँसी, हे नी? वो कहीं बर हमर बर घुसिया जाथे, वो गारी देथे त हमन हाँसथन कि। मैं कहेंव, "अच्छा हे, तुम्हर सुमति हे बढ़िया, वो गारी देथे तभो ल हाँसत हे वो। नी समझही त कइसे करही?" त बिहनिया उठेन, भोजन पानी बनात रहे, तब ए दे चल दिस गा। "अभी का सब्जी बनाहूँ माताराम?" अइसे किहिस नी, त वो कहि दिस, "अभी हम लुबिया बनाएंगे," किहिस गा। लुबिया, ये कथे, "काला लुबिया कथे का?" हमन नी जानन। हमर छत्तीसगढ़ में लुबिया फुबिया ल नी जानन हमन। वो हा नैनीताल के, "अभी लुबिया बनाएंगे," कि, अउ लुबिया किहिस तहान ले खाबो ततका जुवार जानबो। लानिस गा। "ये हरे लुबिया," अइसे कहा। अउ अइसे खाएन, त का हे? एला पूछ, ये पूछे, "ये हरे गा लुबिया?" कथों, "हव।" त पूछेन ओला, "लुबिया लान ना," अइसे कहा। "यही तो है," अइसे किहिस गा। त काला लुबिया कथे जानथस? झुरगा ला। झुरगा बोदी बीजा आलू रांधे रहा हे, उला लुबिया कथे। अच्छा नाव हे दादा। सांझ के फेर पूछिस हे, "अभी का सब्जी बनाहूँ माताराम?" "एक जुवार तो लुबिया खवाए हो।" अभी अइसे किहिस नी, तब कहे लग गे, "अभी हम सजना बनाएंगे महाराज," किहिस गा। ये फेर आगे कइसे, "अभी तो आज सजना बनाहूँ," कथे गा, अइसे कहाथे। ले खाबो त जानबो, एक जुवार अउ सांझ के, हाँ, रखिया बरी अउ मुनगा रांधिस ददा, हाँ, रखिया बरी अउ मुनगा, अउ मुनगा ल जइसे दिस हे खात रहन त कथे, "पूछ ना कते हरे लुबिया, ए सजना," किहिस गा, लुबिया तो झुरगा ल कथे, सजना कते ल कथे, अइसे कि जइसे अइसे खाय ल धरत रहेन बरी अउ मुनगा ला, तब कहेन, "काला सजना कथे दई?" कथे, "ई तो ए लंबा वाला हे सजना," किहिस। वो मुनगा ल सजना कथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलग-अलग अपन प्रांत के भाषा, हम नैनीताल ले आ रही बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी कहे लगे, "देखो, मैं रखिया बरी मुनगा नहीं खाऊं दादा, मैं खाओ नहीं, खाओ नहीं, खाओ नहीं वो रखिया के बरी। मैं खाओ नहीं, खाओ नहीं, खाओ नहीं वो तुम्हारा रखिया के बरिया। मैं हाँ खाओ नहीं, खाओ नहीं, खाओ नहीं वो रखिया के बरी। मैं खाओ नहीं, खाओ नहीं, खाओ नहीं वो तुम्हारा रखिया के बरिया।" शिव जी जेन आशा दीन, अब मैना माता दूल्हा ला देखे नहीं रहे ददा, मन आतुर हे, दूल्हा मोर बेटी के पति कइसे हे? हाँ, थारी म धरे हे अउ निकले लग गे ददा, पूजा के सामग्री लेके। ओती शिव जी आथे, मुंड के माला पहिरे हे, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, हे नी? मुड़ी के माला भभूत रमे हे, बागंबर पहिरे हे, एती भूत परेत, एती भूत परेत, विकराल, हाँ, दिखत हे शिव जी। जइसे मैना माता आइस हे देखिस त थारी ल पटक डारिस, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आ हा हा, कहिके रोए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे धर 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 धर। हाँ, मैना रोइस नहीं, पार्वती ल कहे लगे, "कोन जनी हमन का करम करेन बेटी, हमन कोन जनी काय धरम करम करेन, हमन कोन जनी काय धरम करम करेन, हमन कोन जनी काय धरम करम करेन, हमन कोन जनी काय धरम करम करेन। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करेन, हमन कोन जनी काय धरम करम करेन। बुआ भेजे हे। ओतकी जुवार नारद आगे, नारद कथे, बेटी, हे नी मैना, अरे जेला जका बूता कहाथस तू तो अजर अमर पति हे। हाँ, तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय। अउ जेला बेटी कहिके रोवत हस ना, अरे उही तो जगत माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंसी खुशी से कन्यादान कर, अउ कन्यादान करबे, हाँ, तोर भाग ल संहरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करे लगे मैना अउ हिमांचल, दोनों लेगे लगे ददा। पार्वती मैया अउ शिव जी के दाम्पत्य सूत्र जुड़त हे। तब यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टिकै नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिकै धेनु गा। दाई तोरा टिकै नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिकै धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गा। आहो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लगे। टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 सुंदर बिदा करे लगे पार्वती अउ शिव जी के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। जम्मो बराती वापस होथे। शिव जी अउ पार्वती नांदिया बइला म बइठे हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले।